सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ऑपरेशन सिंदूर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी लोकसभा में विपक्षी सभे के एक एक सवाल के बेबाक जवाब दिलक। डीआरडीओ स्वदेशी बैलिस्टिक मिसाइल प्रलय के कैलक सफल परीक्षण। बिहार के मतदाता सूची से जे ढेर मतदाता सभे के नाम कटल तब सुप्रीम कोर्ट दखल दे सका है। रक्षा मंत्री राजनाथ सिंह कहलन कि ऊ दिन दूर न है जब पीओके भारत में होए। लालू यादव के बड़ बेटा तेज प्रताप अपन भाई से पूछलन कि भाई वीरेंद्र पर राजद कार्रवाई करत का। मंडी में बदरी फटे से 3 आदमी के है मौत के खबर, तब कैकन गाड़ी मलबा में बह गए। मध्य प्रदेश के 16 जिला में बाढ़ से भारी तबाही। कितने जिला के स्कूल आज बंद करे के आदेश दिल गए है। देवघर के मोहनपुर में जमुनिया मोड़ पर कवरिया से भरल बस गैस लदल ट्रक से टकरा गए, जकरा में 6 कंवरिया के है मौत के खबर। रूस के कुरिली आयरलैंड पर 8.7 तीव्रता के भूकंप आए। रूस और जापान में सुनामी के देल गेल है चेतावनी। समुन्द्र के लहर 3 मीटर तक ऊपरे उठ रहा है। स्पेन में एयर शो के दौरान एगो विमान दर्शक सभे के एकदम नजदीक आ गए, बाकी बाद में पायलट ओकरा संभालल और विमान ऊपरे उड़ गए। रूस यूक्रेन के जेहल पर हमला कैला, जकरा में 17 कैदी के है मौत के खबर। चेरकी के डिरामा गांव में जल जमाव के लेके गांव वालन 6 घंटा तक गया चेरकी रोड जाम करके रखला। गया बनत पूर्वी भारत के अत्याधुनिक औद्योगिक नगर। मानपुर के मस्तलीपुर गांव में माए बेटी के बंधक बना के चोर उड़ा ले गलन 20 लाख रुपया के सामान। शेरघाटी के डॉक्टर तपेश्वर प्रसाद के गोलीकांड में पुलिस के अपराधी सभे के साथ हो गए मुठभेड़। पुलिस 3 गो अपराधी के धर दबोचल, तब एगो अपराधी चंदन मांझी के पैर में लगल है गोली। आओ अब कुछ खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया वेस्ट इंडीज के 5वां T20 match हरा के सीरीज पर 5-0 से कब्जा जमा लेलक। ओवल में इंग्लैंड के साथे 5वां टेस्ट में भारत के बराबरी के है मौका। उन्हें मैदान पर क्यूरेटर से भिड़ गलन गौतम गंभीर। वनडे में इंग्लैंड के कप्तान स्टीवेर ब्रंट महिला नंबर 1 बल्लेबाज बन गया। अमेरिका के महिला तैराक केंटी विश्व चैंपियन में जीतल 22वां स्वर्ण। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।